नमस्कार प्रणाम भाई लोग। हम गीतकार वकील बागी आज एगो एकदम सच्चाई के गीत लेके आयल बानी। जमाना में जे होत बा आज की डेट में भैया लोग प्यार केहू करत नहीं के, प्यार के नाम पर खिलवाड़ होत बा। तो वो ऐसने आज एगो जबरदस्त मैटर लिखल बानी। अगर सिंगर बानी तो पूरा देखी, यदि आप सिंगर नहीं के बानी तब वो गाना के पूरा देख सकेला। कहे सकी बहुत ही जानदार बा, एकदम सच्चाई बयां करत बा। खास तौर से जे लेडीज सिंगर बा गाना के जरूर सुनो, अधिक से अधिक शेयर करो ताकि सच्चाई सबके सामने आ सके। हालांकि कुछ मनचला आशिक हमके गाड़ी भी कमेंट करिया ये गाना के सुन के। सुनाओ से पहले एक छोटा सा रिक्वेस्ट बा, जे हमारा चैनल के अब तक सब्सक्राइब नहीं के ले ऐसा ही फुल एंड फ्री हमेशा नया नया गाना लिख के लेके आई ना आप सबके बीच में। तो ली सुनल जा, सुनला के बाद हम बताई कोना ट्रैक पर बा। प्यार प्यार ना रहल हो गल खेल हो, दिल का हो खेला अब कहाँ मेल हो। प्यार प्यार ना रहल हो गल खेल हो, दिल का हो खेला अब कहाँ मेल हो। सबके वासना का भूतावे सवार भइल बा प्यार, कहाँ करे केहू अब व्यापार भइल बा प्यार। प्यार कहाँ करे केहू व्यापार भइल बा। तो भाई लोग ये मुखड़ा आप लोग के कैसन लगल? अंतरा यहू से जबरदस्त एकदम बा। तो जैसन कि आपके पता हो गल ही गाना रितेश पांडे जी के ट्रैक पर तीर हमरा करे जवा के पार हो गइल है ट्रैक पर बा। अंतरा ते एक से जबरदस्त बा भाई लोग। तो ले ही अंतरा सुन जा। प्यार के नाम पे लड़के सारे सब खेल रहे हैं, लड़कियों के जीवन को नरक में ढकेल रहे हैं। प्यार के नाम पे लड़के सारे सब खेल रहे हैं, लड़कियों के जीवन को नरक में ढकेल रहे हैं। प्यार करे वाला लड़का बस दू चार भइल बा, प्यार करे वाला जग में खाली दू चार भइल बा प्यार। प्यार नहीं रहल अब पार भइल बा प्यार। प्यार कहाँ रहल अब पार भइल बा। बात आज सच कहिला भले केहू रूठ जाई, वकील बागी क केहू से साथ भले छूट जाई। अरे बात आज सच कहिला भले केहू रूठ जाई, वकील बागी कह केहू से साथ आज छूट जाई। प्यार शब्द कितना बढ़िया अब बेकार भइल बा प्यार। शब्द कितना बढ़िया बेकार भइल बा प्यार। प्यार प्यार कहाँ रहल व्यापार भइल बा प्यार। प्यार कहाँ रहल व्यापार भइल बा। तो दोस्तों यह गाना कैसा लगा आपको? दिल से इस बात को सोचिएगा कि आज आपके गांव में आगे पीछे जो हो रहा है आप देख रहे हैं, सच्चाई क्या है आप खुद महसूस करिएगा। उसके बाद हमारे पर गाने पर कमेंट करिएगा कि मैं गलत गाया हूं या सही गाया हूं। आप खुद सोचिएगा, उसके बाद आप निर्णय करिएगा कि मेरा गाना गलत है या सही है। ऐसा ही सुंदर सुंदर मैटर पाने के लिए अब तक चैनल को सब्सक्राइब नहीं किए तो कर लीजिए। फिर मिलेंगे एक जबरदस्त शानदार मैटर के साथ, तब तक के लिए जय हिंद, जय भोजपुरिया समाज, जय हो।